बिहार में शुरू हुई बहुत बड़ा परिवर्तन। खबर सामने निकल के आ रहा बा। मुकेश सहनी के पार्टी वीआईपी के प्रवक्ता के बड़ा बयान उनकर कहा बा कि चिराग पासवान के साथ मिलकर पार्टी बीजेपी के साथ करी गठबंधन। नमस्कार, हम संजीव रोवा देखतानी बिहारी न्यूज भोजपुरी। आई खबर के विस्तार से जानल जाओ। बिहार के राजनीति में बड़का खबर सामने निकल के आ रहा बा कि मुकेश सहनी के पार्टी वीआईपी जल्द ही एनडीए के साथ गठबंधन में आ सकता। आपके बता दी कि मुकेश सहनी के पार्टी वीआईपी पहले एनडीए के साथ गठबंधन में रहे, लेकिन कुछ विवाद के वजह से पार्टी गठबंधन से अलग हो गई। और गठबंधन से अलग भइला के बाद मुकेश सहनी अपन अलग पार्टी बनैले वीआईपी, और वही पार्टी के लेके बिना कोनो आधार के, बिना कोनो जनाधार के अपना पार्टी के लेके चुनाव लड़ रहा बाड़े। लेकिन अभी तक पार्टी के वैसन कोनो मुकाम हासिल नहीं भइल जौना के उम्मीद कइल जा सकता। यही बात पर चिराग पासवान के बड़ा जवाब आइल बा। चिराग पासवान के कहे के बा कि अगर एनडीए में मुकेश सहनी के वापसी होता तो वोट के प्रतिशत काफी ज्यादा बढ़ जाई, और एनडीए में मुकेश सहनी के हमेशा स्वागत पावे। उनकर स्वागत करे खातिर हम तैयार रहे। आपके बता दी कि नीतीश कुमार के साथ विवाद के लेके भी मुकेश सहनी काफी चर्चा में रहन। कुर्नी में भी वो अपन प्रत्याशी खड़ा कैले रहन, लेकिन वहाँ बीजेपी के सीट बचल, बीजेपी के प्रत्याशी के जीत भइल। ओकरा बाद मुकेश सहनी काफी अलग थलग नजर आ रहा बड़े। अब मुकेश सहनी बड़ा बयान दिले बड़े कि हो सकता कि बहुत जल्दी बीजेपी के साथ उनकर गठबंधन हो जाता, कि आवे वाला 2025 के विधानसभा चुनाव में पार्टी एगो मजबूत जनाधार के साथ चुनाव मैदान में उतर सके। ऐसे बीजेपी और मुकेश सहनी दोनों के फायदा हो सकता। खबर वाले के कैसन लागल कमेंट में जरूर बताएब लोगिन। तब तक खातिर धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।